त हेलो, जोहार अउ संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल लफाड़ू गेमिंग म। तो चलो संगवारी हो, आज हमन खेले बर जाथन 1 वर्सेस 4, मतलब हमन रहिबो एक झुन अउ चार झन रही, चार झुन, मतलब सामने में रही चार झुन रही, चार झुन। बा क्या बा भाई, क्या बोलत हों यार मैं? मतलब मैं अकेला रहूँ, सामने में चार झन रही, समझ गयो ना? अज्जू भाई वाला नुबड़ा गेम प्ले। तो चलो भाई, तुमन मजा ला। अउ ये दे हमन टसला लगा के उतर गे हन। सरौहा नीचे कोती अउ दे वाला मैं का कथे घर ला रे, ये डबल डोर है ना। अउ हम एती उतर जथन। चलो, ये बड़का वाले घर में जेमा छेदा हे, छेदा हे, हवा महल कहे जाता। अउ मैं पहली गन ला ढूंढ लेता हूँ, कति बर गन हे। अउ ये मिल गे मोला M4A1 अर्थ वाले, समझत हो, पीला कलर के, मतलब चीची कलर के। सही पकड़े हैं। गन। त अब एती मोला एकर अटैचमेंट मिल गे। अउ मोला तो भाई देख गोड़ हाथ के आवाज आथे। अब ये गोड़ हाथ के आवाज धन का चीज के, हाँ, गोड़े हाथ के होवय, बंदा मंदा उड़त अइसे लागत हे। त हवा महल मा का देखत हों त मैं ह, भाई हो कति आवाज तो आत रे। तीसरे नीचे कोती होवय, रुको, रुको, रुको जरा। अरे रुको भैया, तुमन का जल्दी कार करथो यार, रुको, एती बर होवय। वहाँ दे, वहाँ दे, नीचे में एक झन ऊपर मा हो, ये नीचे मा हो, डेढ़ डैमेज भाई। अइसन नुबड़ा, देखा बॉडी बॉडी मारथो यार, का करहूँ अब, थोड़ा बहुत मार लेथन। यहाँ दे। अरे भाई, दिलवा हाथ मोल डैमेज दे दी भाई, भाई, ऐसे नहीं हो सके। अतका आसानी से डैमेज में मार देबे का? अब तोरा भाई, अब ये डैमेज दे, बॉडी दे, बॉडी, आज चीची कलर में मारे। पूरा पीला पीला। अउ ये का नुबड़ा समझत रहिस, ठार उघरा परिया म रिवाइव करत ले, बता मोर रहत ले। अंधाधुन पड़ी सब बोल, भनाप भन, भनाप भन, झटक फुदक करके मारे हन, मजा आ गे। तब मैं तो दू झन ला नॉक करे हूँ। भाई, भाई, किल चोरी। दादा रे, इसको डर नहीं है, मरने से डर नहीं लगता तेरे को। कहाँ है मेरा किल चोर? एक किल चुरा लिया। कहाँ है बे? वहाँ दे रे, कचरा बन गे रे, घुरुवा बन गे रे, महू घुरुवा बन जात हों। अब एती घुरुवा घुरुवा खेलत हन हमन ह, देखत हो संगवारी हो, घुरुवा घुरुवा। त संगवारी हो, तुमन कमेंट्री में ध्यान मत दो, मैं वहाँ पार वार ले कूद के बाहर कोती चल देथंव, बाहिर डहर कोती, समझत हो ना, मतलब कमेंट्री में होत रहिथे ये सब हा। अउ ये ऊपर कोती ले झाऊ माऊ कर दिस, अउ यहू ल हमन निपटा देन, अउ किल चोरी करे रहिस ना, तो ले देख ले इमोट। इतना एंजॉय करा तो खिस खिस के हाथ हाँस दे हो। त इही बात में पार्टी बनथे ना, त पार्टी तुमन ला मिलही अउ बहुत जोर से मिलही। त अउ जोर से मिलही, तेखर बर जोर से लाल के बटन ला ओला सफेद कर दो, मतलब सब्सक्राइब कर दो, अउ लाइक के बटन ला अंगूठा मुठा च म मारहू गद ले, मतलब जान दे, जान दे, 2-3 लाख जान दे, एकदम लाइक he like, समझत हो ना। ओकर बाद अभी लूट वूट कर लेथन एकदम, हमन चोर चिहार कस तो मुंह पहिन के आहूं मैं एकदम चितकबरा करिया कलर के। देख के बंदा पहली जान डरा रे, दादा रे भागो रे चोर चार। अभी ये सब बक्सा ल चोरी उरी कर लेथन हमन पहली, ओकर बाद चलथन आगे। अरे दीवानो टुंग, मुझे पहचानो टुंग, मैं हूँ टुंग, छत्तीसगढ़िया टुंग, सबले करिया टुंग टुंग। ओ भाई, गाना बन गया भाई। रुक जा, रुक जा, रुक जा। पहले हम गाड़ी देख लेते हैं। अरे हम तो छत्तीसगढ़िया हैं भाई, हम इसको नहीं लूटेंगे, पहली गाड़ी चलाऊंगी, मतलब मैं नहीं चलाएंगे, तुम लोग देखेंगे, लेकिन तो मैं चलाएंगे, तुम लोग देखेंगे। और ये लो, हमारे गाड़ी को कैसा मारा रे तू? अब तोर तो पूरा एक एकदम जबरदस्त वाले सवाल जवाब किए जहाँ तोर से कैसे मारे। और ये बंदा वहाँ दे पूरा एशियन पेंट से लाल कलर में मुंडी ल पेंट कर देहन। एक झन ला डब्बा में फेंक के मारो पूरा लाले लाल। ये आगे डब्बा फेंक के पड़िस हवे पूरा भाई। मुंडी 700 कुछ प्लस पड़िस, मतलब एडब्ल्यूएम इतना डैमेज। का जाने रे, नवा वाले आ गए, डबल रे टफ फायर वाले। तो रुकना नहीं है, एकदम जान दे, जान दे संगवारी हो, लाइक 5-6 करोड़, एकदम समझा दो ना, 5-6 करोड़ लाइक। त टूरा पीला मिलही का? ये टूरी पीला है भाई, नहीं मारा नहीं एक भाई, भाई, सॉरी, सॉरी, सॉरी गाइस, तुमको हम मार दी। कैसे मार दिस रे भाई, कैसे टूरी पीला ल मार देंव मैं, पाप हो गे मोर तीर भाई। हाँ दे, एखर दम ला देखा था, इही तीर रिवाइव देथे भाई, डर नहीं लगतो तो। मरना है क्या भोसड़ी के? मरना है तेरे को, डर नहीं लगता? तो तोला मारना है, तोला मारना है। ले मर जाता। ग्लू वाल ला 5-6 किलोमीटर में फेंक के लगाथों मैं। अलग लेवल के हमन प्रो बंदन जाना था तुमन संगवारी हो। त संगवारी हो, हमन यहू ल मारत हन वहाँ दे अंधाधुन, पीलाच पीला मारे हे रे टूरा। का केरा खा का है, कैसे लगा? पीलाच पीला। त हमर किल हो गए 7। समझत हो, 1, 2, 3, 4, 5, 7। दादा रे, 7 किल मार दिस छत्तीसगढ़ में रह के। त टूरा हो, हमन यहाँ दे लटक के जात हन। अब हमर गाँव तो कहीं लटके के नहीं, भाई, बर पीपर बमरी में लटकत रहेन, वही वाला एकदम याद आ गे मोला। अउ नीचे कोती देखा हुआ। वहाँ दे रिवाइव करत हे, कैसे गा? अरे, मेडी उडी नहीं रिस काय करती, मर गे? का बेइज्जती है भाई, कैसे मर जात हो यार तुमन? मतलब तुम्हार काठी माठी घलो नहीं हो इसने में तो तुमन, मतलब कुछ भी। तुमन तो भाई दू चार गोली मर जात हो। वहाँ दे ऑटो चलाथे एक झना, भैया छत्तीसगढ़ के कतना लेबे ऑटो वाले, ऑटो वाले? अरे कतिस को बोलते रे, बतास घलो नहीं हो, नाव खोजत हस यार। ते कतका लेबे गा संगवारी? वहाँ दे रे जीप उप ला लात रे, कचरा वाले अस का गा संगवारी। बे, कैसे नहीं मरत रे? आधा नॉक होइस रे, बहुत ओपी हे। अब हमर मन के किल होने वाला हे। 8 किल, 9 किल, बहुत ज्यादा प्रो, पूरे हो चुका 10 किल। त फिर एकदम जान दे संगवारी, 2-4 मिलियन लाइक ला दबा दो एकदम धकर लकर। त संगवारी हो, तुमन सोचो कैसे तुमन क्लॉक टावर में आ गए हो, तो मैं बता दूं यार, बीच बीच के क्लिप ला काटे ल परथे, काबर की ना यार, एकदम 20 मिनट के वीडियो कोन डालथे यार, 20 मिनट के वीडियो डाले बर ना वहाँ 2-4 जीबी लग जाथे। हमर मेर 1 जीबी रहिथे यार, वही गेम खेलना और वही वीडियो डालना, तेकर सेती ओतका जल्दी जल्दी एकर बर के होवे, काबर की कमेंट्री करना रहा मोला। ओए भुलका मले 81 मारे वाला। ओ, याद एती बर घर में स्कोप खोल के देखत हँव ना मैं एकदम। और दौड़ाथे, दौड़ाथे भाई, बिना फालतू के क्या गोली वाला गन ला धरे यार। अभी आग रहती त दे भग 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 भग। पाँच गोली नहीं पड़त हे भाई, स्कोप के का आए रे। हट, धिक्कार है हमारे ऊपर भाई। ये कुछ नहीं मरत रे। 61, 74 भाई, गिनती सीखे ला हों का रे मेरे, मर जाऊँ भाई, ये का तो गलत हो रहा है। आज हमें 10 किल मत काट रहे हो तुमन। सोलो वर्सेस स्क्वाड खेले ला हों मैं, एती बर पाछू को तुला कोनो ये चाय पी लो के दिन गड़बड़ा जी फिर। एक तो अकेला हों रे भाई मैं, हाँ, मन चार चार, दू दू, चार चार झन हे, वहाँ दे एक टावर में घलो हे। अउ मैं का करथों भाई, एती तेती स्कोप खोलथे। ओ जाथे एक झन टूरा ओती चल दिस, हम लुका गे। वाह, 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 रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, ताली होना चाहिए यार। ओ, एती मारत, वाह, हेड, बहुत ओपी यहाँ पे हमारे द्वारा बहुत अच्छा प्रदर्शन है। देखो संगवारी हो, अब एक झन एती लाथे। ए भाई, दू ठा 112, 112, 112, भाई, 300-400 डैमेज में पूरा किल। एक झन अउ आथे, उहू ल नॉक कर देहूँ मैं ह। अउ देखा तो एक झन वहाँ देती ला कूदत हे। भाई, किल चोरी, मतलब मैच करे के कोशिश करत रहे हूँ, लेकिन चले मिल गए मोला बहुत ओपी, 12 किल हो गए हे। मतलब समझा तो प्रो हो गए हूँ मैं बहुत ज़्यादा। तो संगवारी हो, एक किल बंदल मार सकते हैं हमन। और दो ठा 55, 55, भाई फोर के वेस्ट, भागो, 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 अंदर कोती गोल गोल घूमना रे, अंदर आना रे चचा, आगे न मर। एती बर गलो, अरे मर ना भाई, ये भाई ड्रैगनो का घुरवा भाई मरिस ओपी। चलो, 13 किल हो गए हमर मन के संगवारी। त भाई डैमेज ग्लू वॉल लगा लेथन। फिलहाल तो जमत नहीं है संगवारी हो, काबर कि धान लुए गे रहेन, हाथ पिरात हे। अउ गेम प्ले तो अइसने टट्टी हो रखे, देखा तो तुमन अज्जू भाई भी बदतर खेलत हों मैं ह। अज्जू भाई फिलहाल बहुत प्रो बंदा है, अंधाधुंध प्रो है वो। अउ मैं एती का करे बर आवा, मोला खुद समझ नहीं आत, मैं का करों, ओती ल मारों, देन पाछू वाला देखो, तीने झन बाँचे हन, देखत हव। करना का है भाई? पहली तो खजवात भाई, खजवाए ले रहिथन, बंदा मरही, मरही, मर जही, नहीं मरही त मत मरही रे भाई। कती अउ रे, निकलो ना रे भाई, 10 मिनट के वीडियो नहीं बनाना है, डाटा उटा नहीं है, अपलोड कैसे करो रे, निकलो रे, मारो या मरो। आज पाछू कोती ले वहा दे रे, स्टार आगे, पाँच छह ठा ग्लू वॉल मारथे रे भाई, बैठ के ग्लू वॉल लगाथे रे, उंगरू बैठ के रे। मैं पहली घास घुरवा, वाह भाई गए। तब मिलबो संगवारी हो नवा वीडियो में, तब के लिए। कमेंट्री करने आ गया। त संगवारी हो, मिलबो नेक्स्ट वाले वीडियो में, मतलब कि नवा वीडियो में। तब तक के लिए टाटा, बाय बाय, sayonara। इसने हंसत खेलत रहो फ्री फायर ला। फिर बहुत हो गया यार, अउ दबा के लाइक सब्सक्राइब जान दे 5-6 मिलियन, ठीक है।